आदिवासी समुदाय में कई ऐसे वीर योद्धा थे जिन्होंने आजादी की लड़ाई लड़ी, जिन्होंने अन्याय के खिलाफ आवाज उठाया। ऐसे ही कई योद्धाओं को सभी जानते हैं, लेकिन कई योद्धाएं अभी भी गुमनाम हैं। खड़िया आदिवासी समुदाय का एक योद्धा तेलंगा खड़िया, जिन्हें बहुत कम लोग ही जानते होंगे। गुमला के मुरुगु गांव का तेलंगा खड़िया, जिन्होंने अंग्रेजी हुकूमत के खिलाफ आवाज उठाया था, जिसे 1880 का खड़िया विद्रोह भी कहते हैं। बाद में अंग्रेजी हुकूमत ने उन्हें गोली मरवा दी। उन्हीं के इस बलिदान को स्मरण करते हुए आज 9 जनवरी को मेटली प्रखंड के सतकिया क्षेत्र में वीर तेलंगा खड़िया के मूर्ति का विमोचन किया गया, जिसमें पश्चिम बंगाल ट्राइबल डेवलपमेंट बोर्ड सदस्य तेज कुमार टोप्पो, जेमा बारला, विक्रम रुंडा, कृष्ण खड़िया सहित अन्य नेतागण भी उपस्थित थे। एक नंबर जीपी कर प्रधान दीपक भुजेल, हमरे कर मटियाली ब्लॉक कर सभापति श्री विक्रम मुंडा, हमरे कर आदिवासी थापा जी। सातकिया गुदरी बाजार कर प्रांगण में आज वीर शहीद तेलंगा खड़िया कर मूर्ति कर विमोचन करल गेलक। ये तो बहुत खड़िया समाज ले बहुत हर्ष का बात है के अरे केवल सिर्फ खड़िया भाषा ही खड़िया ले, समाज ले ही नहीं, ये पूरा भारतवर्ष ले अंग्रेज मन से जे मन कर भूमि आंदोलन रहे, अंग्रेज झारखंड कर जे आदिवासी मन कर जे जमीन के अंग्रेज मने या जमींदार मने जे छीनोत रहे, ओकरे ले ये तेलंगा खड़िया उनकर भूमिका अहम रहे। आज जैसन बिरसा मुंडा कर अथी अवदान है, उसने हमनी कर ये तेलंगा खड़िया कर भी अवदान है। आज ही कर दिन में उनकर जन्म हुए रहे 9 फरवरी 1806 में। इकर इतिहास हमने लंबा है, मगर इके हमने करी प्रथम बंगाल में तेलंगा खड़िया कर मूर्ति स्थापित होलक, जबकि इकर ऑलरेडी लोहरदगा में कॉलेज भी है इकर नाम पर, झारखंड में इकर बहुत जगह स्मरण स्टैचू भी है। और ईठो ये प्रथम बार हमने कर पश्चिम बंगाल सरकार ममता बनर्जी कर जे वेस्ट बंगाल आदिवासी डेवलपमेंट एंड कल्चरल बोर्ड के माध्यम से ईठो हमने कर पश्चिम बंगाल सरकार ममता बनर्जी ही हमनी के प्रत्येक उरांव मुंडा खड़िया संथाली ई मान कर ले अलग अलग एक ठो कमेटी बनाल जा है। तो हमनी बोर्ड कर मेंबर है कि तो ये हियाँ हमनी कर खड़िया भाषा साहित्य अकादमी ऑलरेडी मेटली ब्लॉक में फॉर्म हो चुकी है। प्रोग्राम है ये तेलंगा खड़िया जो ब्रिटिश ज़माने में आदिवासियों के बीच विशेष प्रकार खड़िया क्षेत्र में एक फ्रीडम फाइटर था। उन्होंने उनका जन्म आज ही का दिन 1806 में हुआ, 9 फरवरी 1806 में। और वो उस क्षेत्र में बहुत सारा काम किया, विशेष करके उस समय जो जमींदारी अत्याचार था, अंग्रेज़ों के का प्रश्रय ले करके इसके विरुद्ध उन्होंने लड़ाई किया। और लड़ाई करते करते वो 1800 करीब 80 में उनको को गोली मारा गया और वो शहीद हो गए। तो इस तरह से तेल तेल खड़िया समाज के अंदर में भी 20 वीर पुरुष पैदा हुए, जो अब तक डुअर्स क्षेत्र में अज्ञान था, लोग नहीं जानते थे उनके बारे में। लेकिन ये अब जो है जो हमारे मुख्यमंत्री ममता बनर्जी का अनुप्रेरणा से जो बोर्ड बना है, अखिल भारतीय ये वेस्ट बंगाल आदिवासी डेवलपमेंट एंड कल्चरल बोर्ड, ये बोर्ड की तरफ से हम लोग चेष्टा कर रहे हैं आदिवासियों के अंदर में जितना भी ऐतिहासिक जो पहचान है आदिवासियों का, उनको उजागर करने की कोशिश कर रहे हैं हम लोग। और उसी क्रम में खड़िया समाज का एक साहित्य, खड़िया भाषा साहित्य अकादमी भी ये बोर्ड के तहत हुआ है और उसके लिए हम लोग इस बार मूर्ति के लिए 5 लाख रुपया दिए थे और उनके लिए भाषा साहित्य के लिए भी कुछ फंड दिए हैं। तो ये हम लोगों का इनिशिएटिव है। इसी तरह से दूसरा दूसरा क्षेत्र में भी हम लोग कर रहे हैं, जैसे मुंडा समाज है, संथाल समाज है, कुरुख समाज है, सादरी भाषा है, इन सब के लिए भी हम लोग प्रयास कर रहे हैं ये फंड का आवंटन देने के लिए और उसके द्वारा मदद करने के लिए।